सुने, हम सब अपन पार्ट भूल गे, बहू अपन पार्ट भूल गे, बेटा अपन पार्ट भुला जात हे, महतारी अपन पार्ट भुला जात हे। चूंकि महतारी आज अपने शरीर की सुंदरता खराब ना हो, इसलिए वो अपने स्तन का दूध नहीं बल्कि बाटल लगा देते हैं। मतलब उसके बेटा भी तरसता है कि कभी आते हैं, है नहीं भाई? ए सीता सन का बने तेकर से। त ए बगल में, वो तो टूरा हे, जानत हे। जझरंग जझरंग रहेगा तो पता चल जाथे। टूरी थोरे बने वो, वो तो टूरा हरे सीता बने ते। वो तो ओकर रेंगई जो पता चल जाथे, है नहीं? हे नाथ कहत हे। हैं? ते कतको टूरी के रूप बना ले, टूरा टूराच रबे। हाँ, नचकारिन मन नहीं देखत, कइसे गोठियाथे? पेटी मास्टर। तब हरदी आन गाँव, जेन जी लइका लइका, अब रात दिन वो रिहर्सल होय, उसनिंदा, वो लइका लइका आदमी, वो अब गाँव में एको दू घाव निकले रहा, आन गाँव में निकले त पहिली वीडियो सीडियो नहीं रहे गा, है नहीं, न लाइन, न वीडियो, न कुछ नहीं गा, टीवी फीवी कुछ नहीं, रेडियो भर रहा है, वो कोकरो मन घर, जेला अब्बड़ अकन बइठे ल जान सुने बर। शुरू होय तहन कहीं कहाय बरसाती बिसऊ सुनत रह, समझत ते मत समझ। उसने रहा है जमाना का, अब तो 101 टेक्नोलॉजी, 101 संचार के माध्यम, 101 सिस्टम। न मोबाइल, न मोबाइल, न कुछ नहीं, है नहीं? हाँ, वो राज्य परिवहन के बस चले, ढकेलते त चालू होय, छोड़ देते त बंद हो जाय। चले नहीं? हाँ, हाँ। उसने दी जू युगा। ये सब जानत हे भैया, हम नगा, हम कोई गप सप नहीं मारत हूँ। ती जमाना में अब आन गाँव गेन, हरदी में भैया के शादी होत रहा है, पिपरहट्ठा के लीला हे, लीला हे कि कस मइनसे अइसो कर तीर तार के तक। तब मोर गणेश वनेश के पाठ होइस, तहन में अब खुसर गेंव, उहाँ तहन अब एमन अब चौपाई नहीं पढ़िस जी। जय हो मैया सरस्वती अम्बे की जय हो सरस्वती। हे सरस्वती निकली, खचरा, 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 खचरा के नाचिस। खड़े हो गे। सूत्रधार अइस, पूछिस, है शारदाम्बे, प्रणाम करता हूँ कि एवमस्तु, एवमस्तु कहि दी। है शारदाम्बे, आपका आगमन कहाँ से भयो? मइनसे ल देखिस टूरा डर्रा गे। है सूत्रधार, है सूत्रधार, है सूत्रधार, है सूत्रधार। निमास। फेर भुला गिस होही, सुरता करही कहिके फेर एक घाव, आपका आगमन कहाँ से भयो मैया? अइसे, है सूत्रधार, है सूत्रधार, है सूत्रधार, है सूत्रधार। एला नहीं जाने। ए वाला ल भुला गे, चल दूसरा वाला याद होही कहिके। है शारदाम्बे, हमारे खेल के खेलने वाले बालकगण कुबुद्ध है, तो हमारे खेल में कोई प्रकार के विघ्न व बाधा ना आने पावे, आपसे हमारी यही विनती है। तहन फेर गण सरस्वती के पाठ, तहन फेर है सूत्रधार, है सूत्रधार, है सूत्रधार, है सूत्रधार, है सूत्रधार। ये नहीं जाने सूत्रधार के। पर्दा ले खुसेरिस अउ गचकारत लगिस। अउ बुलाबे। बस इसने हरे हमर जीवन, कहीं ना कहीं हम भटक रहे हैं भैया, हम अपना पार्ट भूल रहे हैं। तो आपसे विनम्र निवेदन है, रामचरित मानस जीवन दर्शन ही है। अब अपन पार्ट ल मत भुलाव। यही आशा विश्वास के साथ आप सबके जीवन स्वस्थ हो, हैं, आपके भाव में विनम्रता हो, सहजता हो, सरलता हो, सहजता हो, एक अच्छा जिंदगी हो, बहुत अच्छा सिंगार भाठा। आपके स्कूल के में रौनकता ल देख के भी मोला अच्छा लागिस कि वाकई में सिंगार भाठा है, सिंगार भाठा ही है। इतना खूबसूरत जहाँ की वादियाँ, इतना खूबसूरत जहाँ के जनमानस है, इतनी एजुकेटेड, इतने पढ़े लिखे कि हर बात को जिसमें समझने की ताकत हो। आप सबके श्री चरण में विनम्र भाव से मैं प्रणाम करत हों। अही कर बानी विराम देवत, ये भजन के बाद डायरेक्ट मन सुविधा, सियावर रामचंद्र की जय।